जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो सुबह सुबह गुड मॉर्निंग। अब मैडम जी का करत देख सकत हव? बोहार भाजी। आवाज सुनात हुई। बोहार भाजी। आप मन खाथव कि नहीं खाव, कमेंट करके बताओ। गर्मी दिन में फरथे है, अब बहुत अच्छा घलो लागथे ना जी। दही में बनाबो संगवारी हो, एकदम चटपटेदार। तो कैसे बनाही रेसिपी आप मन ला देखाही, दही के संग में कैसे बनथे, ब्लॉग में बने रहू। तो संगवारी हो देख सकत हव, बोहार भाजी ल बनात हे, अउ दार ला डाल डलिस हे एमा। पानी टपकिस ना, ओकर बाद ना दाल ला डाले। डाले हे दाल ला। अब देख हमर लइका काय करत तेन ला, चुलबुली मोर बेटी हे। एती हवे प्याज, आमा खोइला, अउ बोहार भाजी। मिर्चा लहसुन ला कैसे करबे? ओला लास्ट टाइम डालथे बघारे के टाइम। बोहार भाजी ल खाथे तान टट्टी होथे कि सुने हवं। ज्यादा खाथे त होथे बहुत झन ला, अउ हमन तो कतको खानी हो। हाँ। संगवारी हो, कमेंट करके बताओ। टट्टी होथे संगवारी हो, अगरी पों पाँ पी पाँ पाँकथे। पागल हे, तो कुछ भी बोला। देख मोर बेटी काय कहत संगवारी हो, मोर पापा नी मार कहत। लेकिन संगवारी हो, एक ठो चीज बतावत हंव तुमन ला, सही सही बोहार भाजी खाए ले टट्टी होथे, होथे कि नहीं हे जान? होथे बहुत झन ला। कोन ला होथे? मोला नहीं होय। कोन ला होथे, सही बता ना। मैं का जाना कोन ला होथे, लेकिन होथे करके सुने ना, ज्यादा खाए ले जाने। ब्लॉग में। अब यहाँ भात ला पसावत हे मैं। नमक डालत हूँ मैं, काहे भी डालत। रे, ओ गिर गुरा जाही, देखना जी। निकल बेटा, निकल। त एकर बाद काय काय करबे? दाल होए के बाद ना भाजी डालहूँ। हाँ। भाजी ला, ओकर बाद थोड़ा देर के बाद ना प्याज अउ ये डालना हे, प्याज ला, अउ आमा खुला ला, एक ठो टमाटर दूँ। आमा खुला, दही ला? दही भी डाले, ये मन चूरे पर हल्का दही डालूँ। चल ठीक, गुड, वेरी गुड। अभी आगे आगे देखत। एकर बाद भाजी डारा संगवारी हो, भाजी के डारे के बाद का का करबे बता का, वीडियो वीडियो नहीं बनात रहूं मैं। भाजी डाले के बाद ना होही ना, ओकर बाद ना प्याज, इमली, दही सब डलाही, नमक, मिर्ची, हल्दी। तो सब अपन अपन हिसाब से बनात हुए, एला काय देखाबे वीडियो में, नहीं गए? हाँ। अब्बड़ लंबा घलो होही वीडियो हा। अउ संगवारी हो, देख सकत हव कि हमर बड़े पापा के घर फूटत हे, त पूरा ढुर्रा ढुर्रा हो जात हे घर धान ह। पीएम आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना के बतात हव गा। छोटू देखी तुम्हार वीडियो ल तहान बिलासपुर ले। घर ह बगल ह फूट गे त पूरा धुर्रा धुर्रा हो जात मोर घर ह काट। अब देती हवा मुँह लोग नहीं दूसरा। आज के मौसम एकदम बड़ा सुहाना हे संगवारी हो, इतना जबरदस्त मोला त लगत पानी वानी गिर जी कि पूरा ठंडा ठंडा हवा चलत जी, है ना? अरे मन ला देख, आज राउत नाचे जाबे रे? कौन गाँव? रायपुर। रायपुर राउत नाचे जाही संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, होथे दोपहर के बेरा, धूप ला देख सकथव। मैं कहत रहे हूँ आज धूप नहीं रहे, पानी वानी गिरही, लेकिन ऐसे लगा शाम के पानी गिरही। अउ मैं चुपचाप वीडियो एकर सेती बनात हूँ संगवारी हो, काबर कि ना दो झन मुँह लुकनी आहे, इन मन वीडियो में आए बर ना हमेशा शर्माथे, त चुपचाप ना मोबाइल ला ऐसे कर लूँ, बात करत हूँ ऐसे टाइप के, अउ ओकर मन के वीडियो बनाहूँ। हाँ बता। हाँ? अपने पिताजी के घर चली जाती है। पास आता है और कैसे के वो? बात हंसराज से करता है। ऐसे करता ना। धान भारती है। ना भारती। सरगम रास्ते में चलते चलते तो संगवारी हो, मतलब पता नहीं है, बतात हो ओकर मन के वीडियो बनात हे भाई। एमन कैसे फोटो खिंचात देख लो। ओहो। बिलाई है? ठीक है, ठीक है। अब ऊपर होती क्या ना दीदी? और नहीं बना, अच्छा ठगा थे तुम्हारा। नहीं कर, हाँ, बनात हूँ, फिर नहीं देख ले, डिलीट मार दे। हाय गाइस, ये दे, ये दे, वो दे। या ना वो। और नहीं बने कर। हाय गाइस, तो देखो संगवारी, ये तीनों तीनों कैसे एकदम फोटो खिंचात हवे। ये मन ह हमर काय भतीजी, काय कबे जी? भतीजी नहीं। काय कबो नोनी हमन ह? हैं? भतीजी ने। भतीजिन हे, ये दे ला छोटे, अउ तो मैं थोड़ी भतीजिन कहूँ जी, मैं थोड़ी कहूँ ना, हैं? देख, लड़की मन एक से एक फोटो खिंचाए जानथे संगवारी हो। तीनों झन। अब मैं एकर मन के फूफा हरंव, अउ ये मन हरे हमर बुआ, एकर घर दो हरे, है ना, सबके घर एक संग लगे हवय। अउ जाना तो संगवारी हो, ये लइका मन है ना, एकदम मस्त लइका हे। ये मन बने लागथे दुनों झन मोला, ओकरे सेती बुलाथों ये मन ला। तो ब्लॉग में बने रहा। हाँ, दूसरा रहथे त मैं नहीं बुलावां, कोनो दूसरा रहथे। एकर मन के फोटो खिंचाए के स्टाइल ला देखो संगवारी हो। मैं नहीं खिंचवा भाई, ठेकला मुंडा हूँ और करा मुड़ी कान कैसे दिखत मोर ना संगवारी हो, देखो कैसे दिखत हे। फिल्टर, फिल्टर का संगवारी, लेडीज मन के फिल्टर। ये गाना वाना गाओ तुम लोग, नाच कर। तो शादी में अच्छा डांस करना नहीं देख रहे ना संगवारी हो। वीडियो बना के पूछा तो भी कर सकते हैं। हाँ, नहीं, वीडियो घलो बनाओ, डांस घलो कर। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक। और मया दुलार बनाए रखू। अब मुँह लुकनी मन ला देखे थवा आप मन वीडियो में, ओकर बावजूद देख मुँह लुकाते छे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।